के माई के जगावे चुचुहिया 4 बजे के माई के जगावे चुचुहिया 4 बजे के निनिया चढ़ी के बोले जागी है जागी है जागी है के माई के बुलावे चुचुहिया 4 बजे के माई के जगावे कोयलिया 4 बजे। फूटल मोरी मैया जागा भवानी बाबाव पखारे आयल गंगा के पानी। किरण फूटल मोरी मैया जागा भवानी बाबाव पखारे आयल गंगा के पानी। अब उठा है भवानी के झुलना झुलावे चुचुहिया 4 बजे के माई के बुलावे कोयलिया 4 बजे के निनिया चढ़ी के बोले जागी है जागी है जागी है के माई के बुलावे चुचुहिया 4 बजे। कि हम गाँव से आवतानी सबके जगा के अब सेवक आवत होई है भोग लगा के। हम गाँव से आवतानी सबके जगा के अब सेवक आवत होई है घर सजा के हाँ भोग बना के घंटी बजावे चुचुहिया 4 बजे के माई के बुलावे कोयलिया 4 बजे। 4 बजे हो 4 बजे के माई के बुलावे चुचुहिया 4 बजे के माई के जगावे चुचुहिया 4 बजे के माई के जगावे कोयलिया 4 बजे के माई के बुलावे चुचुहिया 4 बजे।